हेलो दोस्तों, मेरे बड़े छोटे बहन भाइयों को प्यार भरा नमस्कार और मेरे बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। और स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये सुबह सुबह का टाइम है, सुबेरे के होगा 7:30, 8 एक बजे सी का। और आज आ गए थे नलके और क्लिप मन्ने बहुत ज़्यादा तेज़ कर राखी है, क्योंकि बहुत बड़ी बड़ी क्लिप बन गई थी, तो ब्लॉग घणा बड़ा बन जांदा। इस मारी फिर मैंने ज़्यादा तेज़ क्लिप कर दी। और ये बस शुरू में ही ये इनका बाहर का काम होने के बाद में बस इनका नहाना धोना ही चाल रहा है और काम मैं बाद में करूँगी। अभी साची बूझो तो मैंने चाय पी है, ये लड़का उठा है और इसके पापा उठ कर नहीं घूमण फिरण की खातिर हो रहे हैं, तो उससे पहले मन्ने मखा ये नलके आ रहे हैं, क्योंकि यो भी एक टाइम हुआ है नलक्या का। लाइट जाने के बाद में फिर सब दिन मुश्किल हो जाए है और सुबेरे सुबेरे जो काम हो जाए उस बरगी तो ओड़ होवे ही नहीं है। तो ये बस भैंस नुहाने के बाद में सीधी, आज थोड़ी सी लेट हो रही थी काम ने, तो ज़्यादा भागा दौड़ी का काम हो रहा था। तो ये सुबेरे सुबेरे इनकी करण लागे हूँ नाश्ते की तैयारी। चाय बना कर मैंने दे दी थी और ये बीच में लड़के की हेल्प से ही सारे काम कर रही हूँ, क्योंकि तगाजे का काम हो जाए और 8, 8:15 बजे इन्हें जाना ज़रूरी हो है, तो इस मारी जल्दी कर रही थी। और क्लिप लगा कर न छोड़ दी थी, तो नू नहीं बेरा लागा था कितनी बन गई कितनी नहीं, क्योंकि एक ये शांति का काम हुआ है ना, यो भी एक धीरे धीरे छोटी छोटी क्लिप बना कर ना डालन का काम हुआ है, लेकिन क्लिप बड़ी बन जाए तो इस मारे मन्ने काटा पीटी का जन काम आवे नहीं है। छोटी क्लिप कर ले या भाई और कर ले, तो बस ये मन्ने तेज का और इनका आवाज़ बंद करन का ही बेरा है। तो ये किसी भी जो क्लिप बनाऊँ हूँ, मैं अपने दिमाग ते एडिट वगैरह कर कर न डालन लाग रही हूँ। तो ये बस काम की तैयारी हो रही है और बीच बीच में कुछ ना कुछ ऐसा काम आंदा ही रहा है, वो तो आपने सबने बेरा है। कोई दूध घलवाण वाले आ जाए है तो कोई बीच में कुछ और काम हो जाए है। और कुछ मैं भीज रही थी, मेरा जी कति बिल्कुल ऊपर न हो रहा था और मौसम हो रहा खराब, मौसम इस तरिया हो रहा कि आंधी आओगी। आज 2 दिन हो गए, रात तक ही मौसम का ऐसा काम हो रहा है कि बहुत ज़्यादा। यो टाइम हो गया है 3 एक बजे सी का और बादलवाई और कति नू हो गया है जन बस ये बारिश आवेगी, लेकिन बारिश तो आई नहीं, आंधी जरूर आ गई थी शाम के टाइम पे। तो लाइट का जन भरोसा है कोनी, 6 बजे आओगी या 7 बजे आओगी। कपड़े जन हर रोज का काम हो गया, मशीन की बाट देखण की तो जन बात रही है नहीं, हाथ ते धोकर गेर ली। तो ये जींस जांस अर सफ़ेद लत्ते थोड़ी सी बार पहले भे कर न छोड़ दिए थे मैंने, तो इस मारी न मैं धोण लागी हूँ। और फिर बीच में आ गया भाणजा, तो मैं उससे बात करती करती ये कपड़े भी धो गए। और ये आ गया था एकदम ता आया जिनमें, मखा ये काले लत्ते आला कौन आ गया? भाणजा आ रहा था, तो ये कुछ काम आया था परले घर में, तड़का वापस जागा, तो इस मारी इस ते बातचीत कर रही थी। और मौसम कति बिल्कुल सही हो रहा था इस टाइम पर, तो इतनी ज़्यादा आंधी का विचार नहीं था, लेकिन बादलवाई थे, बूंदा का ज़रूर था। और हाथ ते धोण की जो आदत हो जाए है ना, वा ये मशीना ने आदत खराब कर दी, नहीं तो जो काम करना पड़े है ना, वो अपने उस तरिया हो जाए। और मशीन का यो लोभ हो जाए कि एक दिन के कपड़े भी छोड़ दे, हाँ, तो अगले दिन धोण का लोभ हो जाए कि भाई दोनों दिन के इकट्ठे धो लिए। और रोज का नू हो गया ना कि लाइट आवे नहीं की और हाथ ते धोने हैं, तो ये दो तीन जोड़ी लत्ते रोज के हुए हैं, तो रोज के रोज पानी में ते निकाल कर नहीं इन्हें सुखा दे। हाँ, सूखण की जन कोई परेशानी है ही नहीं, गर्मी का मौसम है, एक तो हवा हवा में भी लत्ते सूख जाए। तो बस ये काम करने के बाद में, और ये छोटी सी क्लिप शायद आगे आओगी, दोपहरिया में मेरी लाग गई थी थोड़ी सी बार आँख, सोण की कोशिश कर रही थी, लेकिन नींद तो कोनी आवे, कदे गर्मी की वजह से तो कदे बादलवाई की वजह से ऐसा ही हो जाए। बार बार में बाहर ने देखना पड़े है, पशुआ कानी भी देखना पड़े है। तो ये दोपहर की मेरी थोड़ी सी आँख लाग गई थी, तो इसने के जुगाड़ कर रखा है। मन्ने कई बार हंसी आई, मैंने थोड़ी सी बार कूलर चला लिया था, तो यो छतरी सी बना के उस कूलर की हवा में और के नाम से अपना मस्ती कर रहा था। तो मन्ने इसकी या थोड़ी सी अच्छी क्लिप लागी, तो मन्ने फिर बना ली, क्योंकि ये छोटी छोटी यादें हैं ना, कई बै याद आ जाए है ना कि देख यो न्यू था तो इस तरिया फिर यो बातचीत करता, क्योंकि इसने दोपहरिया में नींद आवे कोनी और फिर इस तै बातचीत करते करते मेरा भी टाइम पास हो जाए। तो ये थोड़ी सी बार तो इसने करी, फिर इसने बोल्या कि एक शॉर्ट वीडियो बना दे। मैंने इसका मन राखण की खातिर फिर इसकी एक शॉर्ट वीडियो बनाई। तो ये काम होने के बाद में, सॉरी, या क्लिप थी मेरी सुबेरे की बारी काढण की, या मैंने बाद में जोड़ राखी है। भैंस भूस नुहाणा के बाद में या क्लिप मेरी छिद गी थी। तो कोई बात ना, मेरे तै मिस्टेक होगी या गलती तै। तो या सुबेरे के 9:30, 1 बजे सी का टाइम है। सुबेरे बखत तै एक बार तो बारी निकाल ली थी, लेकिन भीतर तै जो साफ सफाई करके ल्यावां हां ना, दोबारा फिर आंगण में अड़ंगा हो जाए, तो इस मारे फिर दोबारा काढनी पड़ेगी। इस टाइम पर तो धूप इतनी जोर की हो रही थी कि आंधी का, बादलवाई का कोई भी विचार नहीं था। सुबेरे तो हो रही थी 7:30, 8 बजे सी तो न्यू हो रहा था जणू बारिश आओगी, लेकिन 9:30, 10 बजे सी धूप इतनी निकाल ली थी। तो इसका भी कोई नहीं बेरा मौसम का, कदे सही और कदे गलत, इसे तरिया चाले जावे। अर इब कुछ फसलां का टाइम हो रहा है ना, जमींदार ने फसल निकलवानी है या भाई उसमें मंडी में गेर के आणी है, तो इस टाइम पर नुकसान करण के चक्कर में ज़्यादा रहे है। इन टाइम पे तो बहुत ही ज़्यादा किसान भाइयां ने परेशानी करे है। तो यो सारा काम होने के बाद में यो टाइम हो गया है 3:30, 3:45 बजे सी का। ये जो छोटी मिर्च, ततैया मिर्च आवे हैं, ये लेके आए थे और ये घालनी, एक बार पहले ज़्यादा मिर्च हो गई थी, सब्जी आला पै ले ली थी ततैया मिर्च करके ना, तो वो है ना घाल ली थी, तो वो इतनी बढ़िया लागी और ना वो ख़राब हुई। तो ये बीच में तो इनके दो दो साग करने के बाद में ये मिर्च घालण का काम हो रहा है। इनका ये है कि नान्ही मिर्चां ना है ना, काटण में, चीरण में बहुत बार लाग जाए और घालण में तो वही बात है, सिंपल तरीका है। यूट्यूब पर देख के ना और मिर्च मसाले गेर के ना और मैंने छोड़ दिए थे। उसे दिन शाम ने खानी शुरू कर दी थी। और 2-3 दिन में इतनी खाटी मिर्च उठ जाए, क्योंकि ततैया मिर्च होवे भी चटपटी सी हैं, तो ये थोड़ी थोड़ी रोटियां के गेल्या खाण की खातिर स्वाद रहे हैं। और ये जो मोटली मिर्च आवे हैं, ये 1-2 दिन तो खाण में सही लागण लाग जाए, बाद में ये बिल्कुल गल जाए ना, तो मन्ने तो अच्छी लागे नहीं करे। तो ये लेके आए थे, तो मैं कहा ये घालण का काम कर लूँ, क्योंकि पड़ी पड़ी ये सूख जाएंगी। हाँ, एक रात इन्हें फरकाली करण की खातिर बाहर ना छोड़ दी। ये बाहर ना छोड़ दी थी, तो इतनी बढ़िया बनकर ना तैयार हो गई थी। और के नाम है, ये बस आज छोटा ही ब्लॉग बनाया है मैंने। ये घालण की भी छोटी सी क्लिप बनाई है भाई। मैंने हल्दी गेरी थी, नमक गेरे थे और जो पिसेड़ा मसाला था वो गेरा था। वो गेरने के बाद में मैं मेले में तै ल्या राखे थे इमरतबान। न्यू कहा करें प्लास्टिक के डब्बे में अचार वगैरह नहीं घालना चाहिए, लेकिन मैंने स्पेशल ये है ना अचार की खातिर लेके आई थी मैं। दो हैं ये, 1-1 किलो के हैं। तो ये मिर्च तो ज़्यादा थी नहीं, पाइया थी, और उनमें मोटली एक दो, मतलब थोड़ी घणी हरी मिर्च मोटली थी। तो ये सारी मिला कर न और तेल गेर कर न और इन्हें सही मिला कर न इसमें इमरतबान सा में धर दी थी। इनमें खराब भी कोनी होवे और ये स्पेशल अचार की खातिर ही मैंने ले रखे थे मेले में तै। तो ये छोटा सा ब्लॉग, आशा करूँ आपने पसंद आओगा। जो भी नए सदस्य जुड़े, प्लीज़ उनसे रिक्वेस्ट है, चैनल ने सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, और जो भी मतलब कमेंट ना, जो भी किसी ने थोड़ा सा भी ब्लॉग मेरा पसंद आवे तो अच्छा सा कोई कमेंट कर दे, ताकि म्हारी हिम्मत बनी रहे। तड़के फिर मिल।